अब हई जौन घोड़ी बिया नु चरबिया गइल बिया ढेर मास हो गइल बा। नचनिया के माने हो कमर पातर होखे के चाहिए लप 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 लप। हां हई अब तहार उमर नाचे वाला ना रह गई अब तहार उमर रानी सागर ले जाके कटवावे वाला हो गई। बरियारी तू नाचो तरु निक नहीं खला खुद ले जाए के चाहिए। हां ना तो बकरी इरी महाराज कहा के अना तो तू काहे नहीं कुछ 100 गो बकरी पाल के ओकनी के चलवाबो। ई जाने कि घोड़ी 3 किलो बकेन गाय के दूध पियतिया। सुना ना तार तुरंत ले बॉडी स्लिम हो जाए दूध पियला से ज्यादा तारा दिक्कत होता। नाल के टक जो तारा फायदा करी उ तारा नहीं खेले। अरे बाप रे बाप घी पियो घी कर कहे के नहीं कहे। ए चाह वालू भाई हई हत चुकी कप में का देता रह इनका के लमका गिलास में दो लमका गिलास में दो एक कहली में घोट रही है केतली से दो केतली इरी से। महाराज आइलो हाँ। आइलो अब तो देखा रे तनी तनी फास्ट मारो तो आओ तो तनी कवने कलाकारी हो गई ले गुस्सारी हो गई ओले दारू तो बुआ में करारी हो गई कैसे अजूबा भई खरबूजा भई खरबूजा भई दुनिया कवने कलाकारी हो गई गुस्सारी हो गई ओले दारू तो बुआ में करारी हो गई कैसे अजूबा भई खरबूजा बड़ी सुंदर गीत संगीत के भाव हां केकरा से देखे सुने के मिलल सुदर्शन भैया के मुखार बीन से हां भैया कहले नु कि छीटा बाजता नु तो चैत धूर उड़े लागता हां चैत के माने कि धूर ना उड़े तले चैता नाम है एकरे नाम धुरिया उड़ान बबुआ अब भैया कहता रहे कि खड़ा होके झाल बजावे लगता लोग चैत हो जोर लगेला जवानी के जोर लगेला हां अबे खाली ठेहुनी आइला पर ना होई कहत रहे कि ना मुड़िया नीचे क दलो गोड़वा ऊपर क के बजवा चारि गो मौग एक ना ना रह जा एक खाली तनी बबुआ तू लोग झाल बजाओ तरह न तनी खाली तू लोग मुड़िया नीचे क के गोड़वा ऊपर क के बजाई हो ता तनी देखल जाओ कि कैसन लागता तार लोग में सेट करता कि ना हां हमने के खड़ा की मारे नहीं जा खड़ा की हिनकर तो ही कहतारी नु आई कहतारी कि देवर घरे रही हैं हम जाइब कटनी करे हम जाइब कटिया करे कटिया करे ना जाइबू ए भौजी भौजी कटिया करे ना जाइबे रेशमा भौजी कटिया करे ना जाइबे का खोइबे कटिया करे ना जाइबे ना कटिया करे जीबू तो भोजन कहां से माला कहां से उठी हैं रहा तारू पाए करतनी का करबू का करू ना आई हम मार लगम बबुआ ततरी भाव बा चैत के महीना का है तनी हमरा से भाव सुनी ए बबुआ चैत के महीना कोयल बोले ले आ कोयल के बोली केकरा नीक लागी केकरा जेकर मरद घरे बड़े से कारा ना सुननी हां मर्द मेहरारू इकट्ठा रही है
तब मजा आई नीक लागी आ मर्द मेहरारू अलगा अलगा रही है बहुत बाउर लागी कोयल के बोली के करा नीक लागी जब कोयलिया कही मर्द घरे रही है मेहरारू के जीव व्याकुल हो जाए मर्द गाँव में आ गई बड़े अगल बगल गाँव में गई बड़े आ जब मौगी कोयली की आवाज सुनी आ कोयलिया कही तब मौगी खोजे लाई कि केने बाड़े आ जब चैत में बबुआ कोयल कही कि कु ए प्रधान जी आ मर्द घरे नहीं खन आयाम के दाढ़ी पर कोयल जोश करी तब मौगी कही कि ओनिए जैत चैत के महीना में घरे ना अइब हरा रहला से कोनो फायदा नहीं फागुन जोग ह आ चैत वियोग ह चैत ऐसन रसकर महीना ह लसदार ह रस भर जाला कोनो देवर होखे हमरा हस आ हिनके हस भौजाई होखे आ कुछ वो ना खाली 10 मिनट भिरिया बैठ के का रे भौजी तोरो मन देखत नहीं कि जो हुआते बा भैया ना अइले हां तोहरो मन देखत नहीं कि ठीक ठाक बा ना ओतने भौजाई बात सुनी है पहले उनका देही से पसीना छुए लगे पसीना में छुए लगे रोआ खड़ा हो बुझाई लागी खड़ा ना होके बबुआ रोवे फरके लगे हां त तनी भाव लाग जाई का बिरहीन घरे बाड़ी अब बोलमुआ प्रदेश बाड़े त का कहतरी आए है ए राजा जी कि मासमा धुमास दूजे अरे पूर्वी बतास बहे अलावे कोई लरियाऊ दबासे सोनास महल बना के गइल बाड़ो हमरा निक लागता महल बुझाता कि जेल होखे यही पलंग पर डल्लप के गादा बिछावल बा डल्लप के गादा हमरा गुलगुल लागता ना ये बलमुआ अकेले सूते जाता नी तो डल्लप के गादा गुलगुल ना रेंगनी के कांटियो चुभ गड़ा त महला जे हाला सैया अरे से जिया सजाई लागे तो सुगहग जवानी सत्या नासे कि लिख हो शिकारी सारी अरे खर के फुफुती या से आ तू ना अइब तो राम शंकरे करा दी गिरी बासे वाला भौजैया कहते कि मत आओ देवराया बाटी बा तू ना अइबो का जाने मुहूर्त देख के ये गृह प्रवेश मत कर देवे हां अब ना अइबो त गृह प्रवेश करी हमें कर जिम्मेवारी नहीं थी हमें कर जिम्मेवारी आ देख देवरा है जे बैठल बा देखा है जे ए रेशमा भौजी देख एगो बात तार से हकीकत बताओ तनी
दान करे के बाद तो हैसन आदमी पर दान करो इनका के दान करो देखो जो करोड़पति बा ओकरा के 10,000 रुपया दे देबू नु ओकरा नफा घाटा बुझाई ना आज रोड पर एक सिक्का बटोरता अठनी चवनी सिक्का 2 टकिया 5 टकिया बटोरता ओकरा 10,000 रुपया भेटा जाओ तो ओकरा बुझाई कि कितना बड़ धन भेटा गई आई हो दादा देखो ए रेशमा भौजी इनकर दशा है खाली खाड़ होकर तनी खाड़ खड़ा होकर खड़ा भैया खाड़ उठा होकर उठा उठा खाड़ होकर उठा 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 हम तारा पैरवी में मारेंगे। देखा भौजी देख देख इनकर दशा हाँ अच्छा घड़ी किन के देबो अच्छा ये देले हाँ अरे किने खाती पैसा ले बड़ो देखा रे भौजी रे देखाई देखा हाय हाँ ठीक बा तार घड़ी किना जे घबरा मत देख हम हाथ जोड़तनी देख तारा इनका के देखला से का बुझाता इनका मरु स्थल में कहीं फुहियो पड़ल बा कहियो इनका रेगिस्तान में कहियो बरखा पड़ल होई कबो ना एक दिन बरखा इनका बहुत जरूरी पड़ल होई बहुत इनका प्यास लागल होई त काजल एक अधली हैंड पंप के प्रयोग कइले हो हाथे से हां बबुआ कॉल चला लेले हो खस देख भौजी एक दिन बरखा बन के बरख जो इनको मरुस्थल तनी तरी भेटाओ इनको जन लो इनको ऐसा करे आदमी पर दान करबो इनको करे जा जोड़ा उनका रुपया दे दो आय घड़ी दे दो रुपया ले लो रुपया ना दिए घड़ी दे दो रुपया ले लो है रुपया ले लो हां आ घड़ी ली हो जा घड़ी ली हो हाँ दे दो जा भिरिया जइबो तब नु घड़िए लिया जा घड़िए भिरिया जा जा रुपया दे के घड़ी ले लो जा ले लो जा ले लो आ जाना तो हले मिल्क पार्लर में मुंह में डुबा दो सुधा तार सुधा काम हो जाई